सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। अब बिहार के सभे विश्वविद्यालय में ऑनलाइन दाखिला होय। ई बात के जानकारी बिहार के राज्यपाल सह कुलपति फागू चौहान देलन। पूर्व मुख्यमंत्री और पूर्व रेल मंत्री लालू प्रसाद यादव के मनावल गए 73वां जन्मदिन तेजस्वी यादव रांची जाके अपन बाबूजी लालू जी से आशीर्वाद लेलन त एने तेज प्रताप यादव पटना में पटन देवी मंदिर जाके 73 गो दिया जरा के पूजा पाठ कैलन। देश में कोरोना मरीज के संख्या 2,97,205 तक पहुंच गया। अगले देश में कोरोना से 8,477 आदमी के जहां मौत होलक है, वहीं 1,46,288 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। अब भारत दुनिया भर में संक्रमित देश में नंबर 4 पर पहुंच गया है। अपन बिहार में कोरोना मरीज के संख्या 5,948 तक पहुंच गया। अबले बिहार में जहां 34 आदमी के मौत होलक है, वहीं 3,086 आदमी ई बीमारी के मात भी दिलका है। आईसीएमआर के निदेशक डॉक्टर बलराम भार्गव कहलन कि भारत में कोरोना वायरस के कम्युनिटी ट्रांसमिशन अभी न हो रहा है। सुप्रीम कोर्ट कहलक मौलिक अधिकार न है आरक्षण। अपन वर्चुअल संवाद में बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलन कि बख्तियार खिलजी नालंदा विश्वविद्यालय के उजाड़ल हल, बाकी हम फिर से नालंदा विश्वविद्यालय के बसौली। साथे साथे वो कहलन कि गया, राजगीर, नवादा में जल्दी ये गंगा जल आ जाए। लगतरिये 5वां दिन देश में पेट्रोल और डीजल के दाम बढ़ावल गए। कोरोना के चलते टालल गए मानव रहित गगनयान मिशन अब ई 2021 में उड़ान भरत। प्रवासी मजदूर सभे के लौट जाए से पंजाब में किसान सभे खेत में धन रोपनी लेल मुंह मांगा मजूरी देवे लेल तैयार हथन। शाही इमाम ऐलान कैलका कि 30 जून तक बंद रहा जामा मस्जिद। बनारस में ऑटो चालक सभे गला में रोटी टांग के प्रदर्शन कैला। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 75,36,358 तक पहुंच गया है। अब ले कोरोना से दुनिया भर में 4,21,221 आदमी जहां मौत के मुंह में समा गलन है, वहीं 38,19,758 आदमी कोरोना के मात भी दिलका है। अमेरिका में पहली बेर कोई अश्वेत बनल एयर फोर्स के चीफ। ओकाला हैमा से ट्रंप कर सका था अपन चुनावी रैली के शुरुआत। चीन के दक्षिणी इलाका में बाढ़ आवे से भारी तबाही मचल है। ई बाढ़ से 20 आदमी के मौत के भी खबर है। उन्हें रूस में लोग गर्मी से अस्त व्यस्त हथन। चीन लद्दाख से अरुणाचल तक बॉर्डर पर अपन सेना बढ़ा रहा है। गया के केपी रोड और जीबी रोड के चौड़ीकरण के रास्ता साफ हो गया। चौड़ीकरण के बाद जीबी रोड के चौड़ाई 32 फुट और केपी रोड के चौड़ाई 60 फुट हो जाए। टेकारी अलीपुर थाना के चौकीदार हत्याकांड में चौकीदार के बेटा सौरभ कुमार के गिरफ्तार कर लेवल गए। चौकीदार के बेटे अपन बाबूजी के नौकरी और पैसा ले हत्या करवावल। नक्सली महिला पुष्पा कुमारी उर्फ सीता उर्फ गोरी के पुलिस कैलक गिरफ्तार। वो नक्सली संदीप यादव के दस्ता में हल शामिल। और अब कुछ खेल के समाचार। खेल मंत्री किरेन रिजिजू कहलन, शिक्षा नीति में पाठ्यक्रम के हिस्सा बनत खेल। जुलाई अगस्त में भारत के श्रीलंका दौरा रद्द कर देवल गए। डोपिंग से मुक्त संजीता चानू के भेटा सका है ई बेर अर्जुन पुरस्कार। राष्ट्रमंडल खेल के शुरुआत अब 28 जुलाई 2022 के हुए। आओ, देश के एक तिहाई हिस्सा में मानसून पहुंच चुका है। 24 घंटा के अंदर महाराष्ट्र में मानसून पूरा पहुंच जा। बिहार में मानसून 14 तारीख के पहुंचा, बाकी अपन गया में माने दक्षिण बिहार में मानसून 16 तक पहुंचे के उम्मीद है। अभी उमस भरा गर्मी है और चली चली अपने सगे से हाथ जोड़ के नहीं हो रहा है। कोरोना से बचे ले मुंह पर मास्क लगाते हैं, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते हैं। काहे कि कोरोना के जबले दवाई न निकला है तबले जानकारी अगर बचाव है। और चली चली अपने सभी के एक बार फिर से भूले टन काका के राम राम।